बरसात दिन में धान पान बोआए रहिथे, त गाय गरू मन से बचाए बर गांव में मुड़का लाए के सिस्टम रहिथे। हमर डहन मुड़का बोलथे, तुमन कमेंट करके बताहू तुहर डहन का का बोलथे ते। त एक दिन महू मोर संगवारी मन से मुड़का लाए बर चल दों, खेत के रखवाली के रखवाली हो जही अउ दू चार पइसा घलो आ जाही गुटखा पानी बर कहिके। गेन अउ पाँच छे ठन गाय पकड़ के लाएन, ओला कांजी हाउस में ओइला देन। आधा घंटा बाद गाय ल छोड़ाए बर आइस हे, ओ मोर बाबू रहिस हे। हमन मोरे घर के गाय ल मुड़का डाले रहेन। मोर बाबू बोलथे, "साले आज तक हो गे अपन घर के गाय ल चिन्हे नइ हस तें, अपने घर के गाय ल मुड़का डालेस।" मैं कहूँ, "बाबू, कइसे चिन्हूँ मैं गाय मन ला? सुबह कर मोर उठे से पहिली तो गाय मन ढिला जा रथे। सांझ कर मैं कोठा में नइ जाँव, जाथों त तुमन मोला दूध दुहाथो।" बाबू बोलिस, "चल, कुछु नइ होय, जा, घरे गाय हरे, ढील लो ओला," अइसे कहिके। मैं मोर दोस्त मन करके मैं बोलूँ, "भाई, बाबू आए हे यार, घरे गाय हरे भाई, ढील लो ओला," अइसे कहिके। दोस्त मन बोलथे, "भूल गेस, हमन का कसम खाए रहेन तेला कि धंधा में कोई दोस्ती यारी नहीं, कोई रिश्तेदारी नहीं देखन। जा पहिली तोर बाबू कर ले छे ठन गाय के 300 रुपया मांग के ला, तभे मैं गाय ढीलहूँ," कहिके। मैं बाबू करा गेंव, मैं बोलूँ, "देख गा बाबू, धंधा में कोई दोस्ती यारी नहीं, कोई रिश्तेदारी नहीं। जा पहिली छे ठन गाय के 300 रुपया ला, तभे मैं गाय छोड़हूँ।" फेर का, लौटी के निशान अभी तक हेबे मोर पीठ में। गाय मन हाँसत हाँसत गिस भाई मोर ऊपर कि अतना जोर से आज तक तोर बाबू हमन ला नइ मारे लौटी में, जतना जोर से आज तोला मारिस कहिके।